तारा यही यादा पर हम मर गइल बानी। लड़का कहता ऐसे कहता हो अरे कि पायल से घायल कइलू अरे नजर से दीवाना जिया जिया कि पायल से घायल कइलू अरे नजर से दीवाना मिले आव गोरी के कवनो बहाना मिले आव गोरी के। चलिए आए भैया। सबसे पहले हम सब के भाई भोजपुरी गायक विजेश लाल यादव झरौरे हैं। हाँ, और आज हमने के बैठल बानी जा तूफान रिकॉर्डिंग स्टूडियो बरौली में। हाँ हाँ और सोचनी हंसा कि थोड़े मनोरंजन करी सरवा सब के बीच जाओ। वाह वाह वाह। हमनी के अमन बाबा आईनी हो तो कनी हंसा तनी इहो के बीच में हमनी के कुछ गावे के मौका मिलल बा। वाह वाह बहुत सुंदर। तो दू शब्द कुछ बोलल जाओ बाबा के बीच में। हाँ हाँ देखिए एगो लड़का एगो लड़की में प्यार बा। एक दिन के बात हो कि लड़किया लड़कवा के देखले बिया तो लड़किया लड़कवा के देखलस तो घर में भागत या लुका के। लड़कवा देखलस तो कहलस कि अरे ई बतावो आज तू हमरा से नजर चुरावत तारू नजर छिपावत रे का बात बा ई बतावो। बताओ बताओ। लड़का कहते जे देख लो तारा यही यादा पर हम मर गइल बानी। लड़का कहता ऐसे कहता हो अरे कि पायल से घायल कइलू अरे नजर से दीवाना जिया जिया कि पायल से घायल कइलू अरे नजर से दीवाना मिले आव गोरी के कवनो बहाना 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 पायल से घायल कइलू नजर से दीवाना पायल से घायल कइलू नजर से दीवाना पायल से घायल कइलू नजर से दीवाना मिले आव गोरी के कवनो बहाना मिले आव गोरी के कवनो बहाना मिले आव गोरी के कवनो बहाना मिले आव गोरी लइकवा कहलस कि सुना जब जब तारा गांव में आइले जब जब तारा के देखी ले जब तू हंस के भागे लुनु हमर जिया छछन जाला ए जान। लइका कहता जब जब गोरी हो गली में तारा आइले गोरी हो गली में देखिए के भाग जालू हुल्लोरबा बहाइले जब जब गोरी हो गली में तारा आइले देखिए के भाग जालू लोरबा बहाइले देखिए के भाग जालू लोरबा बहाइले देखिए के भाग जालू लोरबा बहाइले करी इंतजार जॉनी करी इंतजार जॉनी कर तुम्हारा तो मिले आव गोरी के कवनो बहाना मिले आव गोरी के कवनो बहाना मिले आव गोरी के कवनो बहाना जियो अमन बाबा जियो कवनो बहाना मिले आव गोरी के कवनो